36 के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आज के खबर के शुरुआत करथन। छत्तीसगढ़ राज्य 22 बछर के होगे। मध्य प्रदेश ले अलग होके छत्तीसगढ़ राज्य के गठन ला आज 1 नवंबर के 22 बछर पूरा होवत हे। 1 नवंबर सन 2000 म छत्तीसगढ़ के गठन होए रहिस। देश के 26वां राज्य के रूप म दर्जा पाए छत्तीसगढ़ भारत के एकमात्र राज्य आय, जेला महतारी के संज्ञा प्राप्त हे। वैदिक अउ पौराणिक काल ले ही भांति-भांति के संस्कृति के केंद्र रहे छत्तीसगढ़ आज घलो अपन प्राचीन मंदिर के कारण विश्व भर म प्रसिद्ध हे। प्राचीन भारत के दौर ले ही भारत ल गौरवान्वित करे के बाद आज घलो छत्तीसगढ़ अपन प्राकृतिक सौंदर्य बर दुनिया भर म माने जाथे। इहां के प्राचीन मंदिर अउ ओकर भग्नावशेष इंगित करथे के इहां वैष्णव, शैव, शाक्त अउ बौद्ध संस्कृति के विभिन्न काल म प्रभाव रहे हे। 22 बछर पहिली मध्य प्रदेश ले विभाजित होके बने छत्तीसगढ़ राज्य के हाल ही म नवा नक्शा घलो जारी करे गए हे। क्षेत्रफल के दृष्टि ले देश के नौवां बड़का राज्य अउ जनसंख्या के दृष्टि ले 17वां राज्य छत्तीसगढ़ म अब पाँच संभाग, 33 जिला, 108 अनुविभाग अउ 227 तहसील बन चुके हे। आज 23वां राज्य स्थापना दिवस के मौका म उछाह मनाए जावत हे। ये 22 बछर म छत्तीसगढ़ ह विकास के रद्दा बहुत रेंगिस, फेर अभी घलो बहुत अकन मुद्दा जस के तस बने रहि गए हे। शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार, बिजली, पानी, सड़क, भाषा, पर्यावरण, कृषि जइसन कई ठन क्षेत्र म विकास नइ पहुंचे हे। 22 बछर के सफर म छत्तीसगढ़ कहां तक पहुंच पाइस? का शहरी दौड़ म गांव पछुआ गे? युवा छत्तीसगढ़ अब तक का हासिल करिस? का पानी बाकी रहि गए हे? अही सब विषय म हमर संवाददाता ग्रामीण अंचल के लोगन ले बातचीत करे हे। देखव ये रिपोर्ट। छत्तीसगढ़ आज 22 बछर के होगे। आज राज्योत्सव के शुभारंभ करे जात हे। आज 23वां साल में प्रवेश करत हे हमर छत्तीसगढ़, जेकर खुशी उत्साह पूरा प्रदेश भर में मनाया जात हे। ये 22 साल में छत्तीसगढ़ विकास के बहुत रद्दा रेंगिस, लेकिन अभी भी कई क्षेत्र ऐसे हे जिहां विकास नहीं पहुंच पाइस। यही सब बात बर मैं यहाँ गांव के चौपाल ले लाइव करत हूँ, लोगन मन के राय जाने के प्रयास करत हूँ कि 22 साल के जो छत्तीसगढ़ ला लोगन कैसे देखथे, एकर प्रति का सोच रखथे, का विकास होइस अउ का विकास होना अउ बाकी रह गए हे। इस संबंध में अब मैं गोठ बात करहूँ लोगन मन से। हमर बीच ग्रामीण मन सकला हे। छत्तीसगढ़ ला 22 साल हो गए, 22 साल में ये 22 साल अपन कैसे देखथव? पहिली हमन एमपी में रहे हन, एमपी से हमर छत्तीसगढ़ राज्य अलग होइस हे, तेकर से बहुत कुछ फायदा होइस हे। जैसे किसान पहिली धान ला अपन बेचे बर जर जर जगह तरसत रहिस हे, मंडी में जाए, व्यापारी अपन ढंग से बात, रेट रखे अउ अपन ढंग से हे करे। जैसे हमर राज्य बनिस छत्तीसगढ़ राज्य ह, तो हमर धान ला सरकारी सोसाइटी में खरीदे के प्रावधान रखिस अउ खरीदिस, मगर सुघर ढंग से खरीदिस हे। प्रति एकड़ पीछे 20 कुंटल खरीदत रहिस हे। कुछ दिन चलइस, दूसरा सरकार आइस, ओला कम कर दिस। आज के डेट में 15 कुंटल के हिसाब से लेथे। ओकर बाद कुछ दिन अच्छा अउ चलिस, बढ़िया रहिस। अभी जेन सरकार आइस, तेन ह ऐसे प्रलोभन दिस कि हमर किसान मन ला बहुत कुछ करहूँ कहिके, 2500 कुंटल में धान खरीदहूँ किहिस। आज 2500 कुंटल में नहीं खरीदत हे, समर्थन मूल्य में हमन ला देथे, अउ वो एक्स्ट्रा जेन धान के पैसा देथे, तेला किस्त में देथे, अउ कैसे टाइप के देथे, अभी तक किसान मन नहीं समझ पाए हन। अउ यही सब चीज में बीच में हमर रोड, किसान मन रोड बर आए जाए बर, एक गांव से दूसरा गांव जाए बर बहुत परेशान रहे। आज हमर छत्तीसगढ़ बने से हमन ला अतेक महत्व मिलिस रोड के कि दिल्ली जैसे हमन ला लगथे हमर राजधानी हा, अउ रोड के बने से बहुत लाभ होइस हे। अभी स्वास्थ्य के क्षेत्र में जैसे देखथन कि लोगन मन ला हॉस्पिटल की सुविधा देवत हे, ये संबंध में का सोचथव? ये संबंध में अभी सरकार ह बढ़िया से महतारी एक्सप्रेस चलावत हे और 108 चलावत हे, तो जन सुविधा तो बढ़िया देवत हे सरकार ह। और स्वास्थ्य से यह में भी चलत हे, गांव में भी बढ़िया से उप स्वास्थ्य केंद्र खुल चुके हे। और समय के ला बढ़िया से ध्यान देखते हुए ये शासन ला भी थोड़ा से ये करना चाहिए। समय में बस। शिक्षा के क्षेत्र में कतेक हमर छत्तीसगढ़ आगू बढ़े? बहुत ज्यादा आगे बढ़ गए हमर छत्तीसगढ़ ह। शिक्षा पहले मिडिल स्कूल नइ रहिस हे, त मिडिल स्कूल हो गए हे। प्राइमरी स्कूल से मिडिल स्कूल, मिडिल स्कूल से हाई स्कूल, हाई स्कूल से अब कॉलेज, शहर देख देख के कॉलेज जगह जगह खुल रहा है, तो शिक्षा के स्थिति आगे बढ़ते ही जा रहा है। छत्तीसगढ़ में बेरोजगारी के मुद्दा शुरू से लेके ज्वलंत समस्या रहे हे। आज हमन पूछबो कि कौन बेरोजगारी हे, रोजगार हे, ओकर आज स्थिति, परिस्थिति वर्तमान में का हे, रोजगार के संबंध में हमर छत्तीसगढ़ कहाँ तक आगू बढ़े? सबसे पहले तो छत्तीसगढ़ राज्य जो बनिस ओकर बहुत बहुत खुशी और सब लोग को बहुत बहुत बधाई आज स्थापना दिवस। और छत्तीसगढ़ के जैसे बने से समग्र विकास बहुत अच्छा है, लेकिन कहीं कहीं बुनियादी सुविधा की कमी है, शासन को ध्यान देना चाहिए। रही बात बेरोजगारी, तो बेरोजगारी तो अभी भी है। बेरोजगार शासन जो अभी हमर जो वर्तमान सरकार है, बहुत सारा रोजगार दे के बात करे से, लेकिन अभी तक कोई रोजगार की दिशा में कदम नहीं उठाए गए। तो बड़ा दुख की बात है, एकर शासन ला प्रमुखता से ध्यान देना चाहिए। छत्तीसगढ़ में बिजली, पानी, सड़क जैसे ज्वलंत मुद्दा आज भी जस के तस हे। कई गांव ऐसे जिहां ये सब विकास के जो छांव है, वो नहीं पहुंच पाए। इस संबंध में का दिक्कत है? सर्वप्रथम तो छत्तीसगढ़ राज्य बनिस, एकर प्रथम मुख्यमंत्री अजीत जोगी ल मैं बहुत बहुत बधाई देथंव। आज छत्तीसगढ़ राज्य स्थापना के 23वां वर्ष प्रवेश में बहुत कुछ विकास के ओर सरकार आगे ले, जेन भी सरकार बनिस, काफी विकास के ओर आगे बढ़े हे और उम्मीद है सरकार अउ आगे बढ़े। बारे में बता, नल जल के बारे में। और नल जल के समस्या जहाँ तक केंद्र दे हे, लेकिन अभी तक केंद्र नल जल सुविधा जौन दिस अभी, वो बहुत कुछ अच्छा योजना निकाले हे, सिर्फ अभी ओला लागू करे में थोड़ा कमी है, एला शासन ला अच्छी तरह से ध्यान देना चाहिए। बिजली, पानी, सड़क जैसे समस्या के साथ साथ उद्योग, कृषि, पर्यावरण के संबंध में भी हमर छत्तीसगढ़ कहाँ तक बढ़ पाइस? ये वो केंद्र है कि छत्तीसगढ़ में तो बहुत सारे कारखाना वगैरह लगाइस, लेकिन उद्योग क्षेत्र घोषित करिस तेन ह थोड़ा सा लगिस कि किसान के खेती, बात यही है कि किसानी और किसान के जगह में और कोई ऐसे नहीं है कि यहाँ और कोई उपज सकथे, केवल धान के सिवाय। और बाकी ऐसे कुछ नहीं है, लेकिन उद्यमिक क्षेत्र कर दिस, जब उद्यमिक क्षेत्र में जगह जगह कंपनी बनत हे, जगह जगह वो गंदा पानी बही, हर चीज़ होही, तो वो तो किसान नुकसान है। लेकिन अब क्या करे, शासन के नियम में तो करना पड़ेगा, लेकिन उद्योगपति उद्योग करेगा, लेकिन किसान तो मरेगा। धान के बजाय कोई चारा ही नहीं है और छत्तीसगढ़ में, और ऐसे कोई चीज़ तो उगता नहीं है, उगता है तो वैसे ही कम उगता है, लेकिन उसमें कोई आमदनी नहीं है। लेकिन धान में टोटल आमदनी है, केवल छत्तीसगढ़ के धान कहीं भी जाते हैं, चावल जाते हैं, जो भी जाता है, लेकिन छत्तीसगढ़ से ही धान उपजते हैं। बस यही एक परेशानी है, वैसे कोई परेशानी तो नहीं है। छत्तीसगढ़ अब जवान हो चुके हे, अपन 22 बछर के सफर में बहुत विकास के रद्दा गढ़िस, लेकिन लोगन मन के ये राय जानेन, ओकर से हमन ला लगथे कि छत्तीसगढ़ ला अभी भी विकास के कई सीढ़ी चढ़ना बाकी रहि गे। अभी तो देखे वाला बात होही कि अपन 23वां सफर म छत्तीसगढ़ विकास के कोन बुलंदी ला छू पावत हे। कैमरा पर्सन तुषार के साथ केशव पाल, न्यूज़ 36, तिल्दा नेवरा।